नाज़िम, तालीम वारे वफ़ाक़ी वज़ीर शफ़क़त महमूद की सदारत हेठि अॼु इजलास थींदो। 7 जून खां स्कूल खोलण जे हवाले सां फ़ैसिले जो इम्कान आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मराठी जो रिपोर्टर मुदस्सर राजपूत। मुदस्सर, छा अपडेट्स आहिनि? जी, जीअं त वफ़ाक़ी वज़ीर शफ़क़त महमूद कोरोना वायरस थी वियो, उनजे करे हो क्वारंटाइन हो। अॼु बाज़ाब्ता तौर ते सिहतयाब थी चुको आहे। उन खां पोइ उन्हनि खे ट्वीट पैगाम जे ज़रिए शफ़क़त महमूद पंहिंजी सिहतयाबी बाबति बि आगाह कयो। इन सां गॾोगॾु अॼु जो जेको इजलास आहे बेन सूबाई जेके वज़रा आहिनि उन्हनि जो हिकु इजलास तालीम बाबति आहे। उन इजलास में वीडियो लिंक्स जे ज़रिए तमामु सूबाई वज़ीरनि सां अॼु शिरकत कंदो ऐं सदारत कंदो इजलास जी। इन इजलास में स्कूल जेके 7 जून खां वठी बाज़ाब्ता तौर ते पूरे मुल्क जा खोलण जे हवाले सां फ़ैसिलो मुतवक़ो आहे। इन हवाले सां सूबनि खां तजावीज़ बि वरिती वेंदियूं ऐं इहो बि अॼु जे इजलास में तय करिणो आहे त जेके बोर्ड जा इम्तिहानात आहिनि, जंहिंजे करे पूरे मुल्क जे कुझु इलाइक़नि में स्टूडेंट्स पारां एहतजाज कयो वियो त ऑनलाइन पेपर्स वरिता वञनि। उन हवाले सां बि अॼु जे एजेंडे में इहो मामिलो शामिल आहे त सूबनि खां हिन हवाले सां तजावीज़ वरिती वेंदियूं त जेके स्टूडेंट्स कॉलेज जे जेके स्कूल्स आहिनि उन्हनि खां ऑनलाइन जेके स्टूडेंट्स खां पेपर वरिता वञनि या न वरिता वञनि। अॼु इहे फ़ैसिला अहम मुतवक़ो आहिनि। इहो इजलास जेको ज़रियनि मुताबिक़ 12 बजे ॿुधायो वियो आहे त 12 बजे जे क़रीब इहो इजलास शुरू थींदो ऐं वीडियो लिंक जे ज़रिए जेके वज़रा आहिनि उहे बि शरीक थींदा। इजलास जी जेकी सदारत आहे शफ़क़त महमूद कंदो। जी मुदस्सर, जी महिरबानी।